સંત शिरोमणि स्वामी लीलाशाह महाराज की जय। स्वामी लीलाशाह वाणी की वीडियो में मैं कशिश मगनानी भावनगर से आपका हार्दिक स्वागत करती हूँ। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की दिनांक 20 मार्च स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है अपने दोष देखो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दूसरे की पहाड़ जितनी भूल भी तिल जितनी करके देखो, किंतु अपनी तिल जितनी भूल भी पहाड़ जितनी करके जानो। जयराम जी की। यदि कोई तुम्हारी निंदा करे तो प्रसन्नता से वह सुनो, मन को तपाओ नहीं। यदि तुम में सचमुच वह दोष हो तो उसे दूर करने का निश्चय करो। सदैव अपने दोष देखा करो, दूसरों के दोषों की ओर न देखो। जयराम जी की। अपना साखी तू निजमन माही विचार, नारायण जो खोट है ताको तुरत निवार। जयराम जी की। संग सदैव सोच समझ कर करना चाहिए। संत असंत पापी महात्मा भले बुरे का विचार करके संग करो, संग का बहुत प्रभाव पड़ता है। जयराम जी की। तारीख़ 20 मार्च स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे पंहिंजा ऐब ॾिसो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त ॿिए जे पहाड़ जेॾी भुल बि तिर जेॾी करे सम्झो, मगर पंहिंजी तिर जेॾी भुल बि पहाड़ जेॾी करे ॼाणो। जयराम जी की। जेकॾहिं को तव्हांजी गिला करे त ख़ुशीअ सां उहो ॿुधो, मन न तपायो। जेकॾहिं सचपच तव्हां में इहो ऐब हुजे त उनखे दूर करण जो निश्चो करियो। जयराम जी की। हमेशह पंहिंजा ऐब ॾिसंदा करियो, ॿियनि जे ऐबनि ॾांहुं न निहारियो। जयराम जी की। अपना साखी तूं निज मन माह विचार, नारायण जो खोट है ताको तरत निवार। जयराम जी की। सदाईं सोचे संग कजे, संत असंत पापी महात्मा भले बुरे जो विचार करे संग करियो, संग जो असर ॾाढो थिए थो। जयराम जी की। जिन बाणी गुरन जी पढ़ी प्रेम सां, प्रेम सां। ओ जिन बाणी गुरन जी पढ़ी प्रेम सां, प्रेम सां। ओ जिन दर्शन गुरन जो कयो नेम सां, नेम सां। ओ जिन दर्शन गुरन जो कयो नेम सां, नेम सां। ओ सुन खाईंदो खता सदा माणींदो मज़ा। ओ सुन खाईंदो खता सदा माणींदो मज़ा। ओ जंहिंखे लीला शाह जी ओट, ओ सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। ओ सवे वैरी वरन लखे दुश्मन बणन। ओ जंहिंखे लीला शाह जी ओट, ओ। جن نالي گرن جي آ مايا لٽي آ لٽي. هو پرمانند انهن جي پڇاڙي سٺي آ سٺي. او پرمانند انهن جي پڇاڙي سٺي آ سٺي. هو تن جو برو به ڀلو سدا سائو ٿيو سلو. او تن جو برو به ڀلو سدا سائو ٿيو سلو. هو تنهن کي پوندي نه ڪائي توٽ. او سوي ويري ورن لکي دشمن بڻن. هو سوي ويري ورن لکي دشمن بڻن. جنهن کي ليلا شاهه جي اوٽ. هو تنهن کي لڳندي نه ڪائي چوٽ. او سوي ويري ورن لکي دشمن بڻن. هو سوي ويري ورن لکي دشمن بڻن. جنهن کي ليلا شاهه جي.